ཝོ། ཚང་མ་ལ་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས། सबको बराबर नमस्ते। आप सब खैरियत होगा, मस्त होगा। བོད་རིགས་སྤུན་ཟླ་རྣམ་པ་ཚང་མ་འཚམས་འདྲི་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས་དང་སྐུ་གཟུགས་གསལ་ཐང་ཤར་རེད། ད་ད་རིང་ང་རང་གཉིས་ས་ཆ་སླེབས་ཚར་ཡིན་པ། ར་བེ་ལ་ཀུ་པི་གཞིས་ཆགས་ལ། Long time. ཉི་མ་15་རྗེས་ལ་ཞེ་པོ་འགྱུར་བ་ཐེབས་ཤག་ར། ཉི་མ་15་ལ་ང་ཚོ་བསྡད་ས་རྩྭ་མང་པོ་སྐྱེས། འདི་ཁྱི་གྲོགས་པོ་འདི་རང་ཅག་སླེབས། གྲོགས་པོ་ཚང་མ་རང་ཅག་སླེབས། བི་སྐུ་སྤྲད་ཚར་ད། ཨ་ཡ། ཁོ་རང་ཚོ་གྲོགས་པོ་རེད་ང་ཚོ། ངའི་གྲོགས་པོ་ང་ལ་གྲོགས་པོ་མང་པོ་ཡོད་རེད་ད་ཡ། མཚོ་པད་མ་ལ་གྲོགས་པོ་གཅིག་ད་ཡོད་རེད་ན་རུམ་ལ་སླེབས་ཀྱི་ཇོ་རེད། ཁོ་ཞོགས་ཀས་ང་ངོ་ཤེས་ཡིན་ས་ར་རུམ་ལ་སླེབས་ཇོ་སྐྱིད་པོ་ར་ཞིག་ཏུ་ཡིན་ནི། འདི་རུ་ཅིག་ང་རང་གཉིས་བསྡད་ཡོད་ར་ཨ་ནི། ད་ཁ་སང་གི་བི་ལོག་དེ་ཚོའི་ནང་ལ་ད་ག་ལབ་དགོས་རེད། ང་རང་གཉིས་རྡ་རམ་ས་ལ་དང་དེ་ནས་ཚང་མ། ཨ་ནི་འདི་རུ་འགྲོ་རེད་ད་ར་སྐྱིད་པོ་ར་བྱུང་སོང་། རེད་མ་རེད། ཡིན་ནའི་ད་ག་རེ་མ་འདྲ་བྱས་ནས་ད། འདི་རུ་ཕྱིན་ད་གཞིས་ཆགས་སླེབས་ར་ཡང་ཏོག་ཙམ་ཅིག་མང་ང་སྐྱིད་པ་ཞིག་འདུག་ར། སྐྱིད་པོ་ལོས་ལོགས་ཀ་རེད་ཤག་ཨ་ནི་ཚོར་བ་ག་རེ་འདུག་བཀྲ་ཤིས། ན་མ་འུར་ར་སྐྱིད་པོ་བྱས། ན་མ་འུར། ཨོ་ཁེ། ར་འདི་རུ་ད་ན་མ་འུར་ལབ་ན་སོ་སོ་ས་ཆ་རེད་ར། སོ་སོ་ས་ཆ་ད་འོ་འདི་རུ་ཏོག་ཏོག་འགྲོ་ཅི་རེད། ཨ་ཁུ་ལུང་པ། ऐसा है गाइस, अभी आ गया है ना इधर में। आज हम दोनों, पहले तो मैं तिब्बती में बात किया था है ना। अभी हम लोग इधर आ चुका है अपना गांव में। कुछ और मज़ा है और है ना, ऐसा कुछ फीलिंग अलग से है। लेकिन जहाँ भी गया मज़ा आया था इस बहुत मज़ा साल में। आया। सब दोस्ती के साथ बहुत अच्छा से रहा। अभी पूरा याद आ रहा है, बहुत मिस कर रहा है सबको। और कुछ कहना है इन लोगों को? ཚང་མ་ལ་ནི་miss you ལ་ཁྱེད་ཚོ་ཚང་མ་ཧ་ཡ་ཡོད་དྲན་གྱི་འདུག་ཚང་མ་དངོས་གནས་ཁོ་རང་ཁ་ཚིག་ཉི་མ་ཁ་ཤས་རིང་ག་དེ་ཡ་ཡོད་སྐྱིད་པོ་བྱུང་སོང་ནི། ཚང་མ་miss you, love you ཚང་མ་བྱེད་འདུག་ཞེ་བ་ཡ་ཡོད་ཡག་པོ་ཏེས་སྤྲད་ཀྱི་འདི་ད། རོ། ང་ཚོ་ལ་ནི་རང་མི་འདུག་རོ། རྩེད་མོ་རྩེ་བྱས་ཆོག་གི་ཡོད། ཨོ་ཁེ། འདི་རོ་ཞིག་རེད་ཤག་ད་ཁྱི་དེ་ཚོ་རང་ཅག कुत्ता लोग भी वैसे बैठा है, हम लोग ऐसे जोक मार रहा है ना। आजकल पति को ऐसा मिलना बहुत मुश्किल है, ऐसे फ्लाइंग किस आजकल वो भी नहीं मिलता है मुश्किल से। फिर भी मजाक किया है। Okay, everything is good. हम फिर ऐसा है, अभी हम आज घर पे आ गए हैं। अगर आज तो घर बाहर जाने के लिए बाहर आया है, क्यों बोले नज़ारा कुछ अलग है। देखो, पहले दिखाया है ना आप लोगों को, यही है नज़ारा। ये लोग इसके साथ में और अपना बस दोस्त लोग भी है इधर। ये सब अपना दोस्त है, भाई लोग है, भाईचारा है, ऐसा ही बैठा है। अभी आसमान में देखिएगा तो देखो कितना सुंदर खुला। उधर में देखेंगे तो सनसेट कैसा हो रहा है। हम दोनों तो ऊपर जाके आए, ऊपर जाके आए ना, देखा है ना, इस ऐसे ही है यार, लेकिन वो पहाड़ ही जैसा लगता है। हाँ, पहाड़ जैसा है ना, बड़ा बड़ा पहाड़ होता है ना, ऐसे जैसा है। लेकिन उसमें घुस जाता है ना, कभी कभार डर लगता है यार। ज़्यादा समय है ना, खिड़की से देखा है ना, ऐसा ऐसा करता है ना। उसका पंख जो है ना, दूसरा वाला, हम लोग राइट साइड में, हाँ, लेफ्ट साइड में बैठा है, लेफ्ट साइड पंखा ऐसा कर, मैं पंखा को बार बार देख रहा था, इसके लिए उस समय तो फटी है मेरे, ये क्या हो जाएगा सोचा, फटी फटी के ठंडा जो रहता है, शेष ले जो शेना डोच के सुरा, इसके लिए मैं डर गया था, है ना, थोड़ा सा डर गया यार, क्यों मैंने वो कब पलट जाएगा सोचा है ना, ऐसा मन में ऐसा आया था, ख्याल में है ना, ऐसा कुछ आया था, लेकिन मन का डर। हाँ, फिर आते समय है ना, मैं खिड़की के पास नहीं बैठा है, इधर बैठा है, साइड में, राइट साइड में बैठा है, खिड़की नहीं है ना, वहाँ पे तो मज़ा है, कुछ टेंशन नहीं है, कुछ देखता भी नहीं है। वो पूरा सो गया मैं तो, वो भी है ना, खिड़की बंद है, दूसरा वाला भी खिड़की बंद कर दिया, वो भी। दूसरा वाला एक बंदा बैठा था ना, उसने बिल्कुल नहीं खोलता यार। वो क्योंकि वो पिक्चर देख रहा था। वो कौन सा पिक्चर देख रहा है मालूम है? अभी नया वाला पिक्चर आया है एक अमेरिकन, वो जो कैप्टन अमेरिकन का कुछ, हाँ, कुछ देख रहे हो। एक वो पिक्चर आ रहा है, वो देख रहा था। मैंने तो देख लिया, वो देख रहा था खुशी से, है ना। फिर मैंने वही है। अभी उस तरफ एक नज़ारा डालो तो कितना अच्छा है, देखो पूरा। देखो, चिड़िया का आवाज़। कोयल। कोयल से तेरी बोली कूकू। कितना सुंदर नज़ारा है, देखो, हरा भरा ना, आसमान भी देखो कितना साफ है। अपना देखो, ར་གནམ་ག་འདྲ་གཙང་མ་འདུག་བ། སྙིང་རྗེ་མོ། ད་དེ་ལ་ཕ་གི་ལ་ཏིས་དྲག་ཚ་དྲག་དང་ངེད་ཀྱི་ལའིཊ་ཅིག་བླུགས་ར། ལོ་ཏིས་ཅིག་བྷ་རའིཊ་ནེས་ཏིས་བླུགས་པ་ཡིན་ན། འདི་རུ་ཅིག नज़ारा ऐसा है। अगर ब्राइटनेस थोड़ा ज़्यादा डाल दिया मैंने इसके लिए, अगर ब्राइटनेस कम करेंगे तो सनसेट है ना, बहुत सुंदर दिखेगा। इससे भी सुंदर और भी कर सकते हैं, देखो। देखो कितना सुंदर, अंधेरा हो जाएगा ना, फिर कितना सुंदर है, देखो। ऐसा है सुंदर, इसको बोलते हैं। अगर ब्राइटनेस डालेगा तो वैसे का वैसे, ज़्यादा ब्राइटनेस हो जाएगा तो अच्छा नहीं लगता है। फिर हरा भरा सब कुछ दिखाई देता है। पानी भी कितना, हवा इस तरफ है मेरे की तरफ, इसके लिए पानी इस तरफ आता है। हाँ? ठंडी ठंडी हवा है। कुत्ते लोग भी मजा। अब यहाँ पे अंधेरा हो गया है ना, थोड़ा सा ब्राइटनेस डालना है इस पे। फिर ऐसे देखो, ये है कितना हरा भरा है। ये तो जाता नहीं है, इधर ही बैठता है। अब बाद में भी ये आएगा ना, मैं यहाँ आएगा ना, आप लोगों को दिखाएगा। फिर इधर देखो, चिड़िया लोग भी हवा में उड़ रहा है, कितना सुंदर है देखो। वो भी अपना मछली ढूंढ रहा है। हाँ, बोल के बैठ गया, लैंड हो गया, India land. Okay guys, like this, तो ऐसा है हम लोगों का नज़ारा। हम लोगों का नज़ारा इधर भी देखो। वो हम लोगों को है ना, जहाँ भी गया तो सब्सक्राइब लोग मिला है, लेकिन hi hello test ले ऐसा बोल रहे हैं, लेकिन ये लोगों ने मेरा वीडियो देखा होगा, है ना, इसके लिए ये लोग खुशी से मेरे को हाय टेस्ट ले ऐसा बोलता है, इसके लिए। लेकिन सपोर्ट कर रहा नहीं कर रहा मालूम नहीं है। फिर सपोर्ट नहीं कर रहा है तो प्लीज़ सब्सक्राइब कीजिए, कुछ नहीं यार। और मेरे वीडियो को देख लीजिए प्लीज़ यार, यही है। वीडियो को देखेगा ना, मेरे को 1-2रुपये मिलता है यार, 1-4 आना ऐसे मिल जाता है, लेकिन उसी में खुश है। लेकिन ज़्यादा आप लोगों से कुछ नहीं चाहिए, यही चाहिए बस, प्यार देते रहिए। आप लोगों का प्यार है ना, यही प्यार दे दो, और दुनिया में कुछ है ही नहीं, प्यार दे दो बस। ये आप लोगों का प्यार जो है ना, मेरे को खुशी देता है, रोज़मर्रा खुशी देता है, महसूस होता है यार खुशी का, है ना। लेकिन ज़ाहिर आप लोगों को, ज़ाहिर मीन्स ད་སྟོན་ཐུབ་ཡོད་མ་རེད། ད་ང་ཚོ་གི་ང་སྐྱིད་ཨ་ལ་ནི་ངས་ཁྱོད་ཚོ་སྟོན་ཐུབ་ཡོད་མ་རེད། ज़ाहिर नहीं कर सकता है ना। इसके लिए मैं क्या बोल सकता हूँ, आप लोगों को मुंह से शुक्रिया अदा कर सकता हूँ, है ना। ཁ་གི་ཐུགས་རྗེ་གནང་ལབ་ཐུབ་ཀྱི་མི་འདུག་གཞན་དག་གིས་ལབ་ཐུབ་མ་རེད་ར། འོན་ཏེ་འགྲོ་ཀྱི་ཡིན་ཡ། ཚང་མ་རྒྱབ་སྐྱོར་མུ་མཐུད་གནང་རོགས་གནང་ར། བི་ཌིའོ་འདི་ད་ཁྱད་མ་རེད། བི་ཌིའོ་འདི་མཚམས་མཚམས་2K་དུ་སླེབས་ར་སེམས་པ་དགའ། 2K་སླེབས་ན་ཡོད་ར་སེམས་པ་དགའ་དུས་ཁ་ཅིག་ལབ་པ། ད་འདི་ནས་ང་ལ་སྒོར་མོ་གཅིག་གཉིས་ཅིག་རག་འགྲོ་གོ་ར། འོ་འདི་གི་ད་སེམས་པ་འགྲོ་ཞིག་དགའ་འགྲོ་འདུག་ར། ངས་ལྟ་ན་ད་མི་ཚང་མ་ལྟ་ན་ད་དཔེ་ཡག་པོ་ར་ར། देखना है तो पूरा देखेगा तो अच्छा है ना, लेकिन मिलता है यार, पैसा थोड़ा सा मिलता है, 1-2रुपये मिलता है। आप लोग2K་तक पहुंचता है ना, मेरे को खुशी मिलता है, खुशी। हाँ सच में, ऑनेस्टली, हाँ2K་तक देखा है यार। कभी कभार उंगली से डिलीट हो जाता है ना, उस समय यार, अभी ये वीडियो तो2K་चला गया यार, क्यों डिलीट किया, ऐसा सोचता हूँ मैं, महसूस होता है। अरे यार, क्या इतना भी सोच लेना आप लोग, कितना खुशी होता है। अगर मेरा वीडियो ज़्यादा पब्लिक 5, 4, 3K་देख लिया तो और कितना खुशी है। यही है भाई, यही आप लोगों से मांग रहा हूँ, है ना, बाकी कुछ नहीं मांग रहा हूँ। आप लोगों का प्यार दे दो मेरा वीडियो को, है ना, प्यार दे प्लीज़। देख तो यार, देखना है, कुछ भी नहीं है यार इसमें यार। कभी कभार आप लोगों को मेरा भाषा मज़ा आएगा यार। कभी कभार कोई बोलता है तुम्हारा बातें में क्या बोलता है, कॉमेडी है, कॉमेडी है, अच्छा बात करता है बोलते हैं, लेकिन प्लीज़ यार, यही है, सपोर्ट चाहिए, बाकी कुछ नहीं चाहिए यार, कसम से। यही है, खुशी है हम दोनों में, है ना, यही है सपोर्ट, मेन यही है मेरे को, है ना। अगर आप लोग वीडियो देखेगा तो ब्लैकमेल जैसे हो गया, सच बोलेगा तो, है ना, ऐसे भी तो हो गया, कुछ नहीं। आप लोग सपोर्ट कीजिए, आप देख सकते हो तो टाइम निकाल सकते हैं तो निकाल दीजिए, नहीं तो कुछ नहीं है। ओके जी, फिर अभी यहाँ पे बैठा है तालाब में, तालाब बोलेगा अभी इसको, हम लोग तो तिब्बती में लेक बोलते हैं, མཚོ་बोलते हैं इसको, केमिवा མཚོ, ऐसा लेक है अभी ये, है ना, ये लेक है एक, पानी के ऐसे खिल के बैठा है ना, यही भी जगह पे ར། ཆུ་འདི་རུ་ས་ཆ་གཅིག་ལ་ད་བསྡད་བསྡད་པ་ར། འཁྱིལ་ལབ་ན་འདི་རུ་ས་ཆ་གཅིག་ལ་བསྡད་བསྡད་རྒྱུ་འགྲོ་ཆེ། འོ་འདི་རུ་འཁྱིལ་ཆུ་ལབ་ད་ང་ཚོ་ད་འོ་འདི་རུ་ཆེ། འོ་འདི་རུ་གཅིག་པ་འགྲོ་རེད་ཤག་ཡ། ཨོ་ཁེ། ཡ་ཡ། ཨ་ནི་ཚང་མ་ལ་ཨ་ནི་ཞུ་ལ་ག་འགྲོ་དགོས་ནི་སྟོན་དགོས་ར། ཨ་ནི་ད་ལྟ་ཏིས་ཅིག་ཡང་ལྷོད་ལྷོད་ཕྱིན་བསྡད་ཡོད་མ་རེད། ང་རང་ཉིད་ལྷོད་ལྷོད་ཕྱིན་བསྡད་ཡོད་རེད་ཡ་མ་རེད། ཨོ་ཁེ། ཨ་ནི་ཚང་མ་ལ་ཨ་ནི་ཞུ་ལ་སྟོན་དགོས་ལ། ག་རེ་ག་རེ་བྱེད་ཀྱི་འདུག་བ་ལ། ཨ་ནི་སྦྲུལ་འགྲོ་དང་ཉ་འགྲོ་འཕུར་ཏེ་སྐྱོན་ཏེ་བི་ཌིའོ་འགྲོ་ཞིག་བཟོ་ཡ་རག་སོང་ན་ངས་བཟོས། མོ་ཁྱི་མོ་ཁྱི་ལ། ཉ་འཕུར་གྱི་རེད་ད། ཉ་མཆོང་གི་མི་འདུག་དེ་ནི། སོ་པར་མང་དྲགས་མཆོང་གི་འདུག་བ། འདི་ལ་གོ་ར་ད་ངས་ལ། ཨོ་ཁེ། སི་ཡུ། ཨ་ནི་གང་མགྱོགས། ཨ་ལ་ཀེམ་དང་པོ་ལ། ཡ་ཡ་ཡ། ཡ་ཡ་ཧོ་ཧོ་ཡ། Tibet taste. Taste Tibet. Taste Tibet. བྲོ་བ་ཆེ། བོད་ཀྱི་བྲོ་བ། ཊེ་སི་ཊི་བེཊ་རེད་ས། འདི་དོ་བྲིས་དོ། ཡ། འདིར་བྲིས་ར། ད་ད། པོ་ཏ་ལ་རེད་བྲིས་ཤི་ར། ཨ་ལས་Taste of Tibet བྲིས་ཤི། Okay, Taste of Tibet Restaurant བྲིས་ཤག་དེ། ཐེམ་དང་པོ་ལ་འདུག་ཡ། First floor ལ། ཁ་ལག་ག་འདྲས་མི་ལྟ་འོང་། ཨ་ལས་ཐེངས་མ་དང་པོ་རེད། རེད། ལས་ལས། རིན་ཆེན་འདི་ནས་འགྲོ་སེང་ཟེར་རིན་ཆེན་ཁྲིད་ལས་ས་དེ་ལ། ང་ཡ་མ་འགྲོ་མ་མྱོང་། ཨ་ལས། དངོས་གནས། ཐེངས་མ་དང་པོ་རེད། ཡ་ང་ཡི་ཐེངས་མ་དང་པོ་ཡ་ལྟ་འོ་ར་ཁ་ལག་ག་འདྲས་དང་པོ་རེད་ད་ནི། མ་ད་སྔོན་མ་པོ་ཏ་ལ་ར། སྔོན་མ་པོ་ཏ་ལ་ར། འོ་འདི་དུས་སླེབས་མྱོང་ར། ཨ་ལས་ལས་ད་ལྟ་ཅན་ཆི་རེད། དེ་ད་ལྟ། སྦྱིན་བདག་ཅན་ཆི་ཡིན་གྱི་རེད། སྦྱིན་བདག་ཅན་ཆི་ར་འོ་འདི། སྔོན་མ་པོ་ཏ་ལ་རེད་ཟེར་དེ་ད་ང་ཚོ་ཆུ་ཟ་གི་ལས་ཟེར། ནང་ལོགས་དཔེ་ཡག་པོ་འདུག་བསྡད་ས་དེ་ཚོ། ཁོར་ཡུག་ཡག་པོ་འདུག་ཨ་ནི་དེ་ཆུ་ཚ་བོ་ཡི་སྐྱ་བོ་ཐུ་ར། དངོས་གནས། མི་འདའ། ཡིན་གྱི་མ་ལ་བས་ཅི་ཡག་པོ་འདུག་ཨ་ཅག་གཉིས་མཇལ་དུས་ད་ར་ཆོ་ག་ཡག་པོ་ར་འདི་ལ་གར་དགོས་ར་མ་རེད། ཆོ་ག་ད་མེད། Thank you. Life partner. Life partner ཡག་པོ་མེད་ད་མྱང་རེད་ད། མི་ཚེ་ག་ཚོད་མུ་དེ། འདི་ལ་ཚོ་ཁོང་ཚོས་ང་འཇོག་ལང་གི་འདུག་ད་ཝེ་ཚང་མ། ད་ང་ཚོ་དམིགས་བསལ་གྱི་ལ་མེད་ཡ་ཁོ་ནི། མ་རེད་ཡིན་པ་དེ་ཡིན་པ་ལ་འོ་ར་ཡ། རེད་རེད་རེད། Main life partner ཡག་པོ་དགོས། དེ་ལ་ཟ་ཁང་གཞན་པ་རྣམ་པ་རྣམ་པ་ཁ་ཕྱོགས་རེད་ཡོད་མ་རེད་ད། ཟ་ཁང་ལ་ཁོར་ཡུག་ཡག་པོ་འདུག་ཁོར་ཡུག་སྐྱིད་པོ་འདུག་ཡ། རེད་རེད། ཁོར་ཡུག་སྐྱིད་པོ་འདུག་ར། ད་ཁྱེད་རང་གཉིས་ཀ་ཀེམ་ར་བཅོས་ར་ཁོ་ཁ་ལག་ད་དེ་འདྲ་ཅིག་དེ་སི། དཔེ་ཡག་པོ་འདུག་ད། ད་ཁ་ལག་ལྟ་ཡ་རང་ཚོ་ཁ་ལག་ག་འདྲ་ཁ་ལག་ལྟ་རང་ཨོ་ཁེ་སི་ཡུ་མེ་ནུ། དངོས་གནས་འདུག་ཞིམ་པོ་ཁ་ལག་ཁ་ལག་ད། ད་ཊེ་སི་ཊི་རེད་ཁ་ལག་ཡ། ཁ་ལག་ག་འདྲ་ཡིན་ན་མིན་ན་མ་ཟེར་ད་དུ་ཞིམ་པོ། འདུག་དངོས་གནས། འོ་ཚང་མ་ལ། Once again, good morning everyone. ཚང་མ་ལ་ཞོགས་པ་བདེ་ལེགས། མིག་མང་། རྩེད་མོ་ཟེར་འདུག་ལ། ཨོ་ཁེ། ད་འདི་རེད། དང་པོ་དགོང་དག་ང་ཚོ་ང་རང་གི་བསྟན་འཛིན་མ་ད་ལ་བསྟན་འཛིན་མ་ཐུག་ག་འགྲོ་རེད་བ། བསྟན་འཛིན་མ་ཐུག་ག་འགྲོ་རེད་མིན་སི་ད་མོ་རང་གིས་ད་ཁ་སང་ལྡི་ལི་ལ་སྐྲ་ཤང་ཤང་ཅིག་བཟོས་ས་མོ་ལ། འོ་འདི་ནས་ཆེན་མོ་སེམས་པ་ཡོད་དགའ་འདུག་ད་ལའིཕ་ནང་ལ་ཨིན་འདི། བྱེས་སུ་ལས་བྱོས་ད། ཨེ་ནས་འོ་འདི་གི་ད་དགའ་ཚོར་གི་ཨེ་ནས་ང་རང་གཉིས་ཐུག་ག་འགྲོ་འགྲོ་ར་ཁ་ལག་འགྲོ་ཞིག་བཏང་། ཨེ་ནས་ཁ་ལག་ཞིག་བི་ཌིའོ་ཞིག་བཏང་འོ་འདི་རེད། ད་ཁ་ལག་འདི་བི་ཌིའོ་འདི་ལ་གོང་ག་ས་ཡིན་པ་འགྲོ་ཁྱེད་རང་ཚོ་གེས་བྱེད་ཡ་ལོ། ཨེ་ཞུ་ལ་ཨེ་ནས་ཀོ་མེན་སེག་ཤན་ནང་བྲིས་དར་བ། ཁ་ལག་འདི་ལ་གོང་མོ་ག་ས་ཞིག་འགྲོ་ཡིན་པ་འགྲོ། འདི་ནང་ལ་ད་ངས་ཁ་ལག་འདི་ག་རེ་ག་རེ་ང་ཨ་ལུ་ཕིང་ཤ། ཀྲིང་མོ། ཨ་ནི་བ་ཊར་རའིས། ཨ་ནི་ཅི་ཀེན་ཅི་ལི་མན་ཅུ་རི་ཡན་ཨེ་འདི་རུ་ཆེ་ར། འོ་འདི་རུ་ཆེ་ལྔ་བཏང་འོ་ཚོ་སྣ་ཁ་འདི་ལྔ་རེད། ཁོང་ཚོ་གི་ཆུ་ཚ་བོ་དེ་དེ་ནི་ཁོར་ཡུག་དེ་བསྡད་ས་ཞིག་འདུག་འོ་འདི་ཡོད་སྐྱིད་པོ་ཐུར་བ་དྲང་པོ་ཡིན་ད་དཔེ་ཡག་པོ་འདུག་ཁྱེད་རང་ཚོ་གང་ལ་འགྲོ་ནས་གང་ལ་བསྡད་ས་ཡོད་རེད་ར། Taste of Tibet རེད་ར། དཔེ་ཡག་པོ་འདུག་ད་དངོས་གནས་ཀྱི་ང་ཚོ་ངས་ཀྱང་ཁོ་རང་ང་ཁོང་ཚོ་ལ་ལན་དེ་གལ་དགོས་ཀྱི་མེད་ད་ཡང་འདི་རུ་དྲང་པོ་བཤད་ཡིན་ར། ཡང་ཁ་ལག་དུ་ཚང་མ་དཔེ་ཡག་པོ་འདུག་སོ་སོ་ཁ་ལག་ཉག་པ་རེད་ཤག་དངོས་གནས་ཁོ་རང་ཡོད་ཡག་པོ་འདུག་ར། ཁྱེད་རང་ཚོ་འགྲོ་ན་ཡི་འགྲིག་ཤག་ད་དངོས་གནས་ལ་ཡིན་འདུག་ར། ཡང་དམིགས་བསལ་གྱི་འདི་རུ་ཆེན་ཁོང་ཚོའི་ཆེད་དུ་ཡང་དམིགས་བསལ་གྱི་ངས་ཀྱི་ང་ངོ་ཡི་ཤེས་ཀྱི་མེད་ར། ཡིན་ནི་ཐེངས་དང་པོ་འགྲོ་ཡིན་ར། ཉི་མ་པོ་ཏ་ལ་རེད། པོ་ཏ་ལ་འགྲོ་དུས་ང་རང་གཉིས་གཅིག་འགྲོ་ཁ་རེ་ང་རང་གཉིས་ཀྱི་བར་ཌེ་ཡིན་ན་གཅིག་ལ་འགྲོ་རེད་ཕ་གི་ལ། ऐसा है, अभी ज़्यादा ज़्यादा तो तिब्बती बोल दिया, क्योंकि बोलने का तो अगर ये वहाँ पे जो होटल है वहाँ पे जगह बहुत अच्छा है। जो खाना जो है, मैंने अभी वीडियो लास्ट में वीडियो जो है वो है खाना, उसका भाव कितना होगा, रेट कितना होगा, आप ये बताइए। इसका कितना खर्चा किया होगा? उसमें गर्म पानी देता है, सब कुछ देता है, और वहाँ पर माहौल भी अच्छा है, है ना, सर्व भी अच्छा करता है, सब कुछ अच्छा है वहाँ पे, ठीक है, इतना ऐसा है। फिर आगे ऐसा है, कल इनका दोस्त है, दोस्त फिर मिलने के लिए गया है, चलो हम लोग कुछ इनके लिए कुछ डिनर बंदोबस्त करेगा सोच के हम लोग उधर साथ में खाने के लिए गए उधर में, इसके लिए ऐसा है। फिर वही है, बाकी तो कुछ कहने के लिए है नहीं हमारा इधर में। अभी कल आके तो हम लोग इधर आके, कल तो मैं काम पे चला गया, शाम को हम दोनों लेक में चला गए, वो तो वीडियो डाला है, आप लोग देखा होगा, ऐसा है जी। अभी बाकी तो कुछ कहने के लिए नहीं है अभी आप लोगों के लिए। ओके, फिर ये वीडियो जो एंड यहाँ तक करेगा, अगले ब्लॉग में ज़रूर मिलेगा। जल्द जल्द से ब्लॉग आजकल जल्द से जल्द ब्लॉग लेके आएगा, जो भी है ब्लॉग उठा के लेके आएगा। आजकल बहुत वायरल चल रहा है, आजकल दुनिया लोग हैं, मैं सब उठा के आप लोगों को पेश करेगा। ओके जी, फिर अपना सेहत को ख्याल रखिए, फिर भी नंबर འཚམས་འདྲི་ཨ་ནི། སྐུ་གཟུགས་ལ་ཐུགས་ཅག་གནང་དགོས་རེད་བ། གཞུག་གི་བི་ཌིའོ་ལ་མཇལ་ཡོང་གང་མགྱོགས་མགྱོགས་གང་ཐུབ་ཐུབ་རེད་བ། ད་ར་ས་ནི་གཡས་གཡོན་དུ་བ་ལ་ཞེ་པོ་ཅིག་ཨ་ནི་སྐད་གྲགས་ཆེན་པོ་འགྲོ་བསྡད་ཤག་རེད་བ། སྐད་གྲགས་འདི་ཚོ་ཚུར་སྒྲུབ་ངེས་ཀྱི་ འདི་ལ་ང་རང་གིས་ཁྱེད་རང་ཚོ་ལ་མར་སྟོན་གྱི་སྟོན་གྱི་ཆགས་ར། སུ་སྐད་གྲགས་ཆེ་སུ་སྐད་གྲགས་ཆེ་མེད། སུ་ཉན་པ་ཡོད་སུ་ཉན་པ་མེད་ར། སུ་གིས་ག་འདྲ་བཤད་ཀྱི་འདུག་ར། དེ་གའི་ཚང་མ་ངས་མར་སྟོན་ཡས་བྱས། ཁྱེད་རང་ཚོ་གང་ཐུབ་ཐུབ་དང་གང་མགྱོགས་མགྱོགས་ང་ཚོ་མཇལ་ཡས་ཀྱི་ཨ་ནི་རེ་བ་དང་སྨོན་འདུན་ཡོད་ར། སྐུ་གཟུགས་ལ་ཐུགས་ཅག་གནང་དགོས། Take care yourself. जय तिब्बत, जय भारत, བོད་རྒྱལ་ལོ།